त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हँव आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत हे। आज संगवारी हो, आज हे 13 अगस्त, शाम के 6:30 बज चुके हे। और वीडियो के स्टार्ट करत हूँ अभी। और अभी घर में कोई नहीं है, मतलब माँ ह गाँव गे रहिस ना, तो आगे हे, माँ ह बाजार गे हे और बड़े दीदी मन भी आए हे। एकदम गर्मी हे और मैं पंखा ल बंद कर देहूँ कि वीडियो बनाऊँ ना, तो आवाज़ नहीं आए, ऐसा करके पंखा के ज़्यादा आवाज़ आथे। और अभी मैं बनाहूँ मच्छी सब्जी। फिलहाल प्याज लहसुन मैं काट चुकी हूँ, ये देखो लहसुन प्याज छील चुके हूँ। और बनाहूँ अभी, मच्छी लाए ल गे हे पापा हा और भैया हा, तो मन लाही तब फिर मैं बनाहूँ। तब तक मैं टाइम पास कर लेत हूँ, ऐसा करके मोबाइल ला चालू करे हूँ। मोर मोबाइल में बिल्कुल भी नेट नहीं है और वीडियो आज बहुत लेट में पहुँचिस हे, 12 बजे अपलोड हो जातिस वीडियो, लेकिन ना नेट नहीं चलत रहिस ना, तो 3 बजे अपलोड होइस शायद। मैं तो सो गे रहूँ, नेट ला चालू करके अपलोड करे बर छोड़ दे रहूँ। एकदम गर्मी लगत हे। और मिस्टर जी अभी ड्यूटी से आए नहीं, 6 बजे आ जाहूँ बोले रहिस, लेकिन अभी तक आए नहीं, के बजे ही पता नहीं, बताए भी नहीं है। 6 बजे बस बोले रहिस, ओकर बाद फिर अब कुछ बोले नहीं है अभी आए के। देखा तो कोई नहीं घर में, अभी भी अकेला हूँ। सुबह माँ तो 12 बजे, 12:30, 1 बजे आ गे रहिस हे माँ मन ह, गाँव गे रहिस तो। और कोन कोन कमरछठ उपास रहत हो, कमेंट करके बताहू। और काकर काकर नया शादी होय तहू ल बताहू। और मोर तो अभी नया शादी होय, लेकिन मैं ए साल कमरछठ उपास नहीं रहँव। माँ, सासू माँ पूछत रहिस हे कि उपास रबे का ऐसे करके, रही सकबे त रही जा ऐसे करके, लेकिन कुछ तैयारी नहीं होय मोर डहर ले उपास रहे के, तो ए बार मैं उपास नहीं रहत हूँ। अगले साल रहूँ हो सके तो। और ए बार ना मैं वट सावित्री के उपास रहे हूँ, मतलब फर्स्ट रहिस हे, और ना मतलब बोले भी रहिस हे कि रहिबे त रही जा, नहीं रहिबे त मत रहा, ऐसे करके। 1-2 साल, शादी के 1-2 साल नहीं भी रहना चाहिए ऐसे बोलथे, लेकिन मैं कमरछठ उपास अभी नहीं रहत हूँ, वट सावित्री के उपास रहे हूँ। ठीक। और कमेंट करो संगवारी हो, का का वीडियो देखना है तेला। वीडियो सब तो लेट पहुँचत सब वीडियो हा, और समझ भी नहीं आते का वीडियो बनाओ ऐसे करके। और नेट भी नहीं चले यहाँ, जियो के नेटवर्क थोड़ा दिक्कत होथे, हर जगह के अलग अलग रहथे। यहाँ वीआई के ना चलथे सिम ह ज़्यादा, और नेट भी बहुत चलथे अच्छा, लेकिन जियो के पता नहीं का हो जाथे, अपलोड होए में, वीडियो अपलोड होए में बहुत दिक्कत होथे, बिल्कुल नहीं चले, इसी से राउंड राउंड होत रहथे बस वैसे। और टीवी में कनेक्ट कर दे रहथन ना मोबाइल से ऐसे, तो टीवी में देखत रहथन तो ओमे थोड़ा बहुत चल जी, 10-15 मिनट अच्छा से चली बिना रुके, ओकर बाद फिर चले नहीं। आगे बने रहो संगवारी हो, वीडियो देखो का अभी वीडियो शूट करूँ, मोला खुद ला नहीं पता। वैसे मोला खाना बनाना है तो खाना बनात बनात वीडियो शूट कर लूँ, या तो माँ मन रही ना तो, अगर माँ मन के सामने तो मैं वीडियो अभी शूट नहीं करे हूँ एक भी बार भी, तो थोड़ा अच्छा नहीं लगे। अब देखथन। क्या सब्जी बनी? सब्जी भिंडी और कुमड़ा खट्टा मैं बनाई थी। तो ठीक है, बाद में मिलते हैं। बाजार ले आगे माँ। मच्छी सुधारत हे यार। मोर दीदी हे, दीदी अभी नहीं जाय, तीजा मान के जाही। हाँ, तो वैसे ही आथे वो। अब अगले साल लाडो स्कूल जाही ना, तो फिर नहीं आय इतना दिन बर। कोई नो हरे। वीडियो बना। देखो, तो नाम और शकल ठीक नहीं है, पहले बताओ ना थोड़ा। ये फोटो नहीं, अरे यार। तो संगवारी हो, अभी सुबह हो चुके हे और सुबह के बज चुके हे 10:30 और मैं नहा वहा डरे हूँ और वीडियो शूट नहीं करे हूँ कल मैं हा, काबर मैं थोड़ा से करे हूँ, माँ मन बाजार से आइस ओकर बाद वीडियो शूट करे हूँ, लेकिन माँ मन के नहीं करे हूँ, सब्जी उब्जी लाइस ओला थोड़ा दिखाऊँ। और भैया हा, बड़े वाले भैया है, मतलब नंदोई भाई, वो मच्छी काटत रहिस ना, तो ओला दिखला हूँ ओकर वीडियो ला भी। और भैया मोला चिल्लही, काबर मैं ओकर वीडियो, मोला बाद में बोलिस हे कि मोर वीडियो मतलब मत डालबे ऐसे करके, फिर भी से मैं डाल दे हूँ। और माँ हा नहाय ल गे, और आज हे कमरछठ, उपास हे माँ हा, और मैं हा उपास नहीं हूँ। मैं जैसे बताऊँ कि मैं उपास नहीं रहूँ ए साल ऐसे करके, तो नहीं हूँ। और देखथन अगले साल रहबो। और संगवारी हो, मैं ज़्यादा वीडियो शूट नहीं करूँ, समझ ही नहीं आए का वीडियो बनाऊँ, ऐसे लगथे। और काम करत करत वीडियो बना भी नहीं पाऊँ, कहाँ पे मोबाइल रखबे कि मतलब काम करबे, मोबाइल ला देखबे, काम करबे, ऐसे हो जाथे, तो वीडियो नहीं बनाऊँ। और हो सकी तो अब कोशिश करूँ रेगुलर डाले के वीडियो। अभी तो फिलहाल आज कमरछठ हे तो मम्मी के याद आथे, मतलब कमरछठ उपास रहे ना, तो ओकर साथ जाए करो यहाँ और रेडी करो, ओकर वीडियो शूट करो। पिछले साल के कमरछठ के भी वीडियो अपलोड है आप मोर चैनल में, आप मन देखू सर्च करके तो आ जाही। तो ओमे भी मतलब ओकर वीडियो शूट करो, वट सावित्री में भी वीडियो शूट करो और वीडियो मन ला डालो, लेकिन ए दारी यहाँ हूँ। वैसे माँ तो उपास हे। तो देखथन, हो सकी तो माँ हा साथ जाहूँ, कहाँ पे होथे कमरछठ के मतलब पूजा ओला देखे बर, और शायद जा पाहूँ, अगर अच्छा नहीं लगे जाए बर। और अभी के लिए ब्लॉग के एंडिंग कर, समझ नहीं आते का वीडियो बनाओ। और अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो, और नेक्स्ट ब्लॉग में मिलथन। अभी के लिए बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।